जाथे। लोकगीत म ताल अउ लय मन मस्तिष्क म गहरा छाप छोड़ देथे, भले ही एकर धुन ह छोट। देखो, आज फाइनली आप मन ला स्टूडियो दिखावत हूँ। तो यहाँ होथे पूरा कैम। तो देखो, चलत हावे मेकअप। अउ संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा देवी संजय व्लॉग में, जइसे कि आप मन पहले देख चुके हो। हाँ, मैं आज मोर शूट हावे, तो मैं यहीं आए रहे हवं, दूरदर्शन जात हूँ, मतलब अभी तो जात हूँ, मतलब गे रहे हवं, तो ऐसे हे। तो चलो, आप मन ला भी लेके चलथन। ऐसे सुकून आथे, जिन जगह में आप मन काम करथव, माने अपन पसंद के काम करथव, वो जगह में जाए में तो बहुत ही आनंद आथे। तो लइका ला छोड़े ले आए रहे हूँ यहाँ, माने कि मइके। तो चलो, अभी जात हूँ। देखो संगवारी हो, जाहूँ कहत मोर साथ। बाय। हेलो बोल। बाय। कोन लेगत हे तोला? तोला तो कोनो नहीं लेगत हे बेटा, देख। एकर मम्मी गिस तो नहीं रोइस हे। अभी देखो। चल बेटा, मैं जा रही हूँ ना, चल हट। नहीं, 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 नहीं। नहीं नन्नू, नहीं, जा दादा के पास। पापा ह प्याज लाहे, तेला निमारत हेवे। नहीं, नहीं, बाय। नहीं। संगवारी हो, मैं पहुँच गया हवं दूरदर्शन। अउ ना, थोड़ा अच्छा है कि हवा चलत हे, बाकी के दिन में कोनो मेर निकलना, अभी 11:30 बजत हावे, अउ दिन तो ऐसे लगथे कि आग बरसत हे, लेकिन आज जो हेवे थोड़ा सा ना बदली हावे, ओखर वजह से राहत हे। अउ एमे कितना सुंदर लगत हे। संगवारी हो, घाम के दिन में ये हरियाली ला देख के ही मन हा बड़ अच्छा लागथे। चलो तो अंदर चलत हूँ, पहली तो मेकअप रूम जाहूँ। संगवारी हो, मैं दूरदर्शन पहुँच चुके हूँ और आज सिर्फ मोरे अभी रिकॉर्डिंग हेवे, इससे मोला पता चलिस हे। और दीदी करही मोर रंग रोगन माने मेकअप। तो चलो अब मेकअप कराथन भाई, काबर कि फिर बेरा हो जाही। तो देखो, चलत हावे मेकअप। एला का कहिथे संगवारी हो, बताहू एला का कहिथे? और एला का कहिथे, एला तो जानथव, ऐंठी। और ये काय चीज हरे बताओ? मुंदरी। ये मुंदरी है संगवारी हो। ये अलग अलग आथे, सिक्का वाला भी आथे। और येला पहुँची किथे, जो कि एला पहिने जाथे यहाँ में। ये कई झन नांग मोरी, पहुँची, अलग अलग नाम से बोलथे। तो देखो, मेकअप तो दीदी कर दे मोर। अब गहना गुठा ला पहिनत हूँ, थोड़ा सा स्क्रिप्ट पढ़हूँ, काबर कि कल ना आकाशवाणी में भी मोर बहुत टाइम हो गइस। आज मोर मेकअप बहुत सुंदर लगे, लाइट करे दीदी ह अइसने, लेकिन शादी ब्याह में करबे तो होए नहीं, कितना सुंदर दिखत हे। और अभी घर में शादी भी हे मई में, बाप रे, कितना गर्मी में शादी मनाना, कोन कोन मनावत हो बताओ। गर्मी में ना शादी, पहली तो पूरा शादी गर्मी में होए, लेकिन अब कल्पना करना भी बहुत मुश्किल हो गई हवे। ये तो ऐसे मैं रेडी हो गई हूँ। अभी कुछ कुछ अउ बाचे हे संगवारी हो, खिनवा नहीं मांगो में। हाँ, तो हाँ, छत्तीसगढ़ में ना बहुत से आभूषण होथे, ये तो कुछ ही आप मन देखत हो, बहुत सारा ही आभूषण होथे अलग अलग जाति के, अपन अलग अलग आभूषण ला ओमन ह पहिनथे, काबर कि कई झन जैसे कौड़ी के बना के पहिनथे, कौड़ी वाला पहिनथे, कई झन मन चांदी के पहिनथे, कई झन ह जोन हेवय सोन के भी पहिनथे। तो अलग अलग जाति जनजाति के अपन अलग अलग रीति रिवाज रहिथे संगवारी हो। अइसने ही बिहाव के गोठ करत रहेंव, तो देखो, इतना सारा बिहाव गीत, इतना सारा बिहाव, मतलब माटी तेल माटी जाथे तब ओकर गीत हावे, ओकर बाद में तेल चढ़थे तब हे, नहडोरी के गीत, बारात के गीत, परघनी के गीत, भांवर के गीत, बहुत सारे छोटे छोटे गीत हेवय। मतलब इतना अच्छा लगथे हमर छत्तीसगढ़ी बिहाव हे ना। ओकर बाद में फिर वेदना भरे गीत, का हरे, करुणा भरे गीत, विदाई के। हाँ, विदा के गीत घलो होथे, अउ वो गाना भी ना हमर छत्तीसगढ़ में बहुत फेमस है, हर जगह गाथे। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया कि लीम तरी खड़े हे कहार। ये वाला गाना तो आप मन सुने हो, पूरा ला नहीं गाए हों संगवारी हो, बहुत सारा है। और तेल वाला गाना भी है। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, हो हरियर हरियर, हो हरियर हरियर, मड़वा मा दुलरू तोर बदन कुम्हलाय। राम वो लखन के, राम वो लखन के, हो हरदी चढ़त हे। तो ऐसे बहुत सारा गाना है, गाना तो इतना सारा है कि गाए में मजा आथे संगवारी हो। मगर बिहाव होथे तो हमन बहुत सारा गाथन। अउ नोक झोंक वाला भी है, जानत हो आप मन भड़ौनी गीत जो मा वो वाला होथे ना, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, आए हे बरतिया मन हा मट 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 करथे। तो ये सब मैं आप मन ला काबर बतावत हूँ पता है संगवारी हो, आज के मोर स्क्रिप्ट ही यही है। हाँ, मैं है ना गीत के बारे में बताने वाले हूँ। मतलब हमर छत्तीसगढ़ में जितना भी है जन्म से मरण तक के जो गीत हावय, संस्कार के गीत है, नारी गीत, पुरुष गीत, ये सब बताने वाले हूँ। तो चलो पहले तो मैं तैयारी कर लेता हूँ। आप मन ह देखो दूरदर्शन में फुलवारी कार्यक्रम, अउ जे ये आथे रविवार के दिन आथे संझा 6 बजे, अउ नहीं देख पाहू तो यूट्यूब में डीडी नेशनल में आप मन ह देख सकत हावो। सर्च मारो फुलवारी तो आ जाही। तो चलो तैयार होते हैं। गाए जाथे अउ इही ला लोकगीत कहे जाथे। लोकगीत म ताल अउ लय मन मस्तिष्क म गहरा छाप छोड़ देथे, भले ही एकर धुन ह छोट। तो दर्शक हो, मोर हो गे, दर्शक हो, अरे यार, संगवारी हो, तो देखो आज फाइनली आप मन ला स्टूडियो दिखावत हूँ। तो यहाँ होथे पूरा कैमरा लगे हुए, लाइट लगे हुए, तो यहाँ होथे शूटिंग। सर से परमिशन लेके ही मैं आप मन ला दिखावत हूँ। तो चलो मोर प्रोग्राम हो गया। अउ अच्छा चीज़ का लगथे पता है, जब कोनो ना आपके काम के तारीफ करथे, तो आज होइस हे, तो मैं बहुत खुश हूँ। तो संगवारी हो, मोर शूट हो चुके हावे, तो अब मैं जात हूँ घर। और देखना हो तो फुलवारी में देखो संगवारी हो। और देखो मेकअप करे के बाद चेहरा कितना अच्छा लगता है, लेकिन डेली इसमें कई झन मन करते हैं, मैं नहीं करता हूँ संगवारी हो। चलो चलथन घर। तो संगवारी हो, चलथन फिर। और घाम ना, आज बहुत ज़्यादा ही घाम दिखत संगवारी हो। संगवारी हो, यहाँ गर्मी में सबसे अच्छा चीज़ ये रहे, सच बतावत है, हेलमेट जरूर लगाए करो। मोला ना गर्मी से बहुत राहत दिलाथे हा। पता नहीं वो मतलब बहुत मतलब हार्मफुल जो एकदम गर्मी है ना, वो ओकर से ना बहुत राहत दिलाथे। तो मैं तो भाई यूज़ करता हूँ हेलमेट। संगवारी हो, बहुत ज़्यादा ही गर्मी। मम्मी, कुछ खाने के लिए लाए हो? मैं भुंजा के आए हूँ मम्मी, रोस्ट खाबे का है? संगवारी हो, घाम के मारे एकदम मेह लागत है, एला खाए के सूझे। बेटा, बहुत ज़्यादा धूप है। डिक्की में है मैंगो जूस। है, है, है। का करबे संगवारी हो, खाई खा जानी लाल लगथे। उसको भी निकाल। त ये व्लॉग में बस अतका ही। चलथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।